करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे। हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे। श्री गुरुदेव दत्त। अनंता तुला ते कसे रे स्तवावे, अनंता तुला ते कसे रे नमावे। अनंता मुखांचा शिणे शेषगाता, नमस्कार साष्टांग श्री साईनाथा। स्वरावे मनी त्वत्पदा नित्य